भोगा वाला गाँव महाराज गजानन ले आ जाना। भोगा वाला गाँव महाराज गजानन ले आ जाना। फूलों से सजाया दरबार गजानन ले आ जाना। तो गाई के घिउआ कपूर के पाता, गाई के घिउआ कपूर के पाता, आरती उतारी महाराज गजानन ले आ जाना। आरती उतारी महाराज गजानन ले आ जाना। फूलों से सजाया दरबार गजानन ले आ जाना। हर हर महादेव। मैया पार्वती भवानी के गौरी लाल गणेश की